भोजपुरी सिनेमा में हर एक साल सैकड़ों फिल्म आवेला जेमे पवन सिंह, खेसारी लाल यादव, दिनेश लाल यादव, निरहुआ के फिल्म के लोग के काफ़ी इंतजार रहेला। 2024 में बहुत बेहतरीन बेहतरीन फिल्म अइल सन जौन खूब बढ़िया पैसा कमैलक। अब आ गइल बा 2025, तो 2025 में आवे वाला फिल्म के काफ़ी लोग के इंतजार बा। 2025 में आवे वाला 5 फिल्म के हम आज अपना ये वीडियो में चर्चा करें और अपने के बताएं कि वो फिल्म कब आवे वाला बा। 2025 में 5 ऐसन फिल्म आवेला बा जेमे 2 फिल्म खेसारी लाल यादव के बा और 1 फिल्म पवन सिंह के और 1 फिल्म दिनेश लाल यादव के और 1 फिल्म यश कुमार के शामिल बाटे हमरा लिस्ट में। पहिलका फिल्म डांस जौन खेसारी लाल यादव के बा, एकर ट्रेलर कुछ दिन में ही रिलीज होखे वाला बा। फिल्म में खेसारी लाल यादव जबरदस्त काम कइले बाड़न। 2025 में पवन सिंह के फिल्म लाखन सिंह आवे वाला बा। फिल्म के डायरेक्टर और प्रोड्यूसर जगदीश शर्मा बाड़न, जबकि फिल्म के कहानी मनोज पांडे लिखले बा। ई फिल्म के ट्रेलर फरवरी 2025 में आई। खेसारी लाल यादव के एक और फिल्म जौन फिल्म के नाम बा अवैध, ये फिल्म के पोस्टर पहले ही रिलीज हो चुकल बा। उहे ई फिल्म के ट्रेलर 2025 के फरवरी में आवे के संभावना बा। राजघराना फिल्म्स बैनर तले बनल ई फिल्म के नीरज रणधीर डायरेक्ट कइले बाड़न और फिल्म में खेसारी लाल के साथ अपर्णा मलिक जैसन एक्ट्रेस नजर आई लोग। उहे दिनेश लाल यादव के फिल्म भूत मंडली भी रिलीज होखे वाला बा। फिल्म भूत मंडली के मुहूर्त के तस्वीर संजय पांडे शेयर कइलन और इस हॉरर कॉमेडी फिल्म में दिनेश लाल और मनोज सिंह टाइगर जैसन कलाकार नजर आई लोग। फिल्म के प्रवीण कुमार डायरेक्ट कर रहल बड़न और एकर प्रोड्यूसर गौतम शाह बड़न। उहे यश कुमार के एंटरटेनमेंट प्रोडक्शन में बनल फिल्म नागराज और चंडालिका में यश कुमार ही लीड रोल में बड़न और एकरा अलावा फिल्म में अपर्णा मलिक, साबा खान, अमित शुक्ला, सुबोध सेठ और सुनील ददलानी जैसन भोजपुरी कलाकार नजर आई लोग। फिल्म का ट्रेलर 13 दिसंबर 2024 के रिलीज हो गई बा। फिल्म के रिलीज डेट अभी बताइले नहीं लोग, लेकिन उम्मीद बा कि 2025 में फिल्म रिलीज हुई। ये वीडियो अपने के कैसा लागल जरूर बताएं